सिंध में तूफ़ानी वसकारनि तबाही मचाए छॾी। रोड़ी में बरसात दौरान घर जी भित किरण के नतीजे में 3 ॿारड़ा फौत ऐं 2 ज़ख़्मी। ॿारड़ा बरसात खां बचण लाइ भित जे ओट में बीठल हुआ त मथनि भित किरी पई। सेठारजा जे ॻोठ मीर ख़ान मंगड़ेजो में घर जी छित किरण सबबि हिकु औरत ज़ख़्मी। कराची जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में वक़्फ़े सां बरसात। लाड़काणो, सखर, ख़ैरपुर, घोटकी, मीरपुर माथेलो, ओबावड़ो, डहरकी ऐं ॿियनि इलाक़नि में बि वसकारो। शिकारपुर में राति खां जारी बरसात बाद मुख़्तलिफ़ इलाक़ा पाणी हेठि अची विया। टंडो मस्ती ऐं भरपासे राति खां बरसात जो सिलसिलो जारी। ख़ैरपुर में तेज़ हवा सां गॾु बरसात सबबि शहर जा रोड रस्ता बरसाती पाणी जो ॾेख ॾियण लॻा। बिजली जो निज़ाम दरहम बरहम थी वियो। शहरी सख़्त ॾुखियाईनि खे मुंहुं ॾियण लॻा। मौसमियात खाते जो चवणु आहे त बरसात जो सिलसिलो 11 सेप्टेम्बर ताईं जारी रहण जो इम्कान आहे। सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी बरसातुनि दौरान इंसानी हयातियूं बचाइण जे लाइ हंगामी कदम खणण जो हुकुम ॾेई छॾियो। पंहिंजे बयान में सदर चयो आहे त बरसातुनि सबबि हेठाहीं वारनि इलाइक़नि खे ॿुॾण खां बचाइण जे लाइ कदम खयां वञनि। हब डैम ऐं ॿियनि आबी ज़ख़ीरनि ते नज़र रखी वञे। ज़रूरत पवण ते माण्हुनि जी महफ़ूज़ हंधनि ते मुंतक़िली बि यकीनी बणाइण जी हिदायत। पंजनद खां पाणी जो 6 लख क्यूसिक जो वहकिरो सिंधु दरिया में शामिल थियण लॻो। गुड्डू बैराज में पाणी जी सतह वधण लॻी। मथां वहकिरो 4,01,352 क्यूसिक ऐं हेठां वहकिरो 3,80,000 क्यूसिक रिकॉर्ड कयो वियो। सिंध सरकार जी तर्जुमान सादिया जावेद वफ़द सां गॾु इंडस डेल्टा जे आख़िरी ॻोठ आतर के पहुची वई। ॿोॾ बाबति फोकल पर्सन सूबाई वज़ीर रियाज़ शाह शिराज़ी हुकूमती तर्जुमान खे ब्रीफिंग ॾिनी। सादिया जावेद चयो त बेवकूफ़ माण्हू चवनि था त समुंड में पाणी ज़ाया पियो थिए। मिठे पाणी जा वहकिरा अचण सां डेल्टा जा माण्हू ॾिनल न पर ॾाढा ख़ुशि आहिनि। मुल्तान जे तालक़े जलालपुर पीरवाला जे ॿुॾण जो ख़तरो। शहर खे बचाइण लाइ बाईपास वटि बंद खे हथरादू घारो हयो वियो। माण्हुनि खे महफ़ूज़ हंधि मुंतक़िल करण लाइ वधीक 50 ॿेड़ियूं ऐं थर्मल टेक्नोलॉजी ड्रोन तलब। इंतज़ामिया मूजिबि शहर जे बचाव लाइ ठाहियल बंदि पाणी जे दबाव सबबि केॾी महिल बि टुटी सघे थो। मुज़फ़रगढ़ में अज़मतपुर बंदि टुटण सबबि केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया। 7,000 माण्हुनि जी लॾपिलाण जारी। 1965 जी जंग जे शहीदनि गाज़ियुनि खे सलाम। 8 सेप्टेम्बर 1965 पाक नेवी भारतीय बंदरगाह कोदवारका ते हमलो करे रेडार स्टेशन खे तबाह करे दुश्मन जो गुरूर खाक में मिलायो हो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी पाक नेवी जे जवाननि ऐं ऑफिसर्स खे भेटा पेश। सदोजा में कार हादसे में फौत थियल हिकी कुटुंब जे 7 भातियुनि जो तॾो ख़ैरपुर जे ॻोठ जान मोहम्मद जावरी में विछायो वियो। कुछ देर में जनाज़े नमाज़ बाद तदफ़ीन कई वेंदी। मुतासिर ख़ानदान जे कार रोड ते बीठल ट्रालर सां टकराइजी वई हुई ऐं पुठियां ईंदड़ हिकु ॿियो ट्रालर कार मथां चढ़ी वियो हो। हादसे में 3 नींगरियुनि ऐं 2 औरतुनि समेत हिकु ई ख़ानदान जा 7 ॼणा फौत थी विया हुआ। मुतासिर कुटुंब कराची में रहंदो हो। मुतासिर कुटुंब पीरसन शख़्स जे फौत थियण बाद संदसि मर्द एम्बुलेंस सां गॾु खणाए ॻोठ अची रहिया हुआ त हादसे जो शिकार थी वियो। ऐं नगर पार्कर में वसकारनि बाद कारूंझर जबल मां गोडड़ो नदी, भिटियाणी नदी ऐं ॿियूं नदियूं तोड़े आबशार वही आया। वसकारनि बाद थर जी सूंहं वधीक निखरी पई।